जमी की गलती आर्मी ने तो जाना नहीं। राहुल मेरी ना तबीयत थोड़ी ठीक नहीं लगन दी। तबीयत नु की हो गया उंदे ने? पता नहीं मेरा मन नहीं मनन दिया, मैं नहीं जाना हैगा, ठीक नहीं लगदा। चलो उधर जाना, मासी उन्हें जन्मदिन है, सारे ने जाना, मैं तू क्यों नहीं? कोई गल नहीं, मम्मी तैयार होंदे आ, रिंपी चली आ, कोई गल नहीं। ते तू नहीं जाना तो मैं की करना जाके, मैं भी नहीं जाना फिर। नहीं तू ही चल जाओ, एवं गुस्सा करनगे फिर, तू ही चल जाओ मम्मी नाल। नहीं नहीं मैं तेरे तो बगैर दस उत्थे जाके की करना मैं। मैं किद्दां जा सकदी आ मम्मी नाल ते रिंपी नाल? मैनू ते मासी ने खुद मना किया ही कि इहनू काले मूंह वाली नू ना नाल लैके आयो, मैं की करना उत्थे जाके? मैं नहीं जाना उत्थे। ਮੰਮੀ ਆਵਾਜ਼ ਘੱਟ ਕਰੋ ਜਰਾ ਟੀਵੀ ਦੀ। ਅੱਗੇ ਮੈਂ ਤਾਂ ਆਵਾਜ਼ ਘੱਟ ਆ, ਡਰਾਮਾ ਆਣ ਡਿਆ ਸੀ, ਮੈਂ ਵੇਖਣ ਲਈ ਸੀ। ਉਹ ਮੈਡਮ ਇੱਕੋ ਨਾਲ ਦੇ ਕਮਰੇ 'ਚ ਵਿਹਲੀ ਬੈਠੀ ਆ। ਤੁਸੀਂ ਚੰਗਾ ਉਹਨੂੰ ਕਹਿ ਤਾਂ ਰਸੋਈ 'ਚ ਨਹੀਂ ਵੜਨਾ, ਉਹ ਤਾਂ ਮੇਰੇ ਮਾਂ ਨਾਲ ਮੋਬਾਈਲ 'ਤੇ ਲੱਗੀ ਰਹਿੰਦੀ ਸਾਰਾ ਦਿਨ। ਵੈਸੇ ਲੱਗਣ ਮੈਨੂੰ ਵੀ ਇਤਰੇ ਡਿਆ ਸੀ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ। ਗਲਤੀ ਕਰ ਲਈ ਆਪਾਂ, ਠੀਕ ਆ। ਉਹ ਸਵੇਰੇ ਉੱਠਦੀ ਹੋ, ਨਹਾਉਂਦੀ ਧੋਂਦੀ ਹੋ ਅਤੇ ਕੱਪੜੇ ਸੁੱਟ ਦਿੰਦੀ ਆਪਣੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕਿ ਆਪ ਹੀ ਆ ਕੇ ਕੰਮ ਵਾਲੀ ਧੋਏਗੀ। ਫੋਨ 'ਤੇ ਲੱਗੀ ਰਹਿੰਦੀ ਸਾਰਾ ਦਿਨ ਤੇ ਬਣਿਆ ਬਣਾਇਆ ਤੈਨੂੰ ਆਪ ਹੀ ਭੇਜ ਦਿੰਦਾ, ਉਹਨੂੰ ਕੀ ਲੋੜ ਪਈ ਕਰਨ ਦੀ? ਨਹੀਂ ਆਪਾਂ ਕੰਮ ਵਾਲੀ ਦੇ ਟਾ ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਕਰਾਈ ਇਹ ਕੰਮ ਸਾਰਾ ਕਰਦਾ, ਇਹ ਤੇਰੇ ਮਾਂ ਨਾਲ ਮੈਡਮ ਮਹਾਰਾਣੀ ਤੇ ਬੈਠੀ ਰਹਿੰਦੀ ਫਿਰ। ਤੇਰੇ ਕਹਿਣ ਦਾ ਮਤਲਬ ਜਿਹੜੀ ਰੋਟੀ ਵਾਲੀ ਲਾਈਟ ਆ ਦੀ ਆਪਾਂ ਰੋਟੀ ਵਾਲੀ ਰਹਿਣ ਦਿੰਦੇ ਆ, ਜਿਹੜੇ ਬਾਕੀ ਸਫਾਈਆਂ ਭਾਂਡੇ ਕੱਪੜੇ ਉਹ ਟਾ ਦਿੰਦੇ ਆ। ਚਲ ਠੀਕ ਆ, ਠੀਕ ਆ ਨਾ? ਹਾਂ ਐਸਾ ਹੀ ਕਰਦੇ ਆ। ਹਾਂ ਤੂੰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫੋਨ ਕਰਕੇ ਕਹਿ ਦੇ जवाब रिंपी ने नहीं करना, तेन मैं दसा कपड़े भी धोने वाले पे, सफाइया भी होने वाली पे, भांडे भी पे आ, हो सकिया ते चंगी तरह हाथ धो तो मांज के अपने सोहनी तरह करके उठे पियाई कंपनी का हैंड वॉश धो तो के आ, फिर रोटी पानी बनावी। ए ना सोची कि शायद रात उठे रह पैना, आए ना आप। ठीक है मम्मी जी। मेरे रंग करके मम्मी होनी मैनू कित भी नहीं लैके जाते, मेरा रंग ही मेरा दुश्मन बन गया। जे मेरा रंग सोला आ तो ये मेरा की कसूर आ? मैं तो राहुल नूं पहले ही कहा ही कि सोच समझ के विआह कराई मेरे नाल, पता नहीं तुहाडे घर दे मैनूं एक्सेप्ट करनगे भी कि नहीं। बड़ी वड्डी गलती कीती मैं इस घर च आके। मम्मी काम वाली कितों जवाब देगी आ? पागल है तू, काम वाली ने कोई जवाब नहीं दिता, मैं ही काम वाले जवाब दिता जो तो मैंने फोन दसिया ना सवेरे। हाँ कि मम्मी फोन से लगी रही, मैं क्या आप बेवकूफ हैं, इनू तो अंदर सारा कुछ बनया बनाया मिली जाता। सही किया फिर तो। हाँ इस करके चल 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 चल। शमी की करती पी है? हाँ जी बस भांडे धो के हटी हैं राहुल। भांडे तू धोते हैं? हाँ। तो काम वाली कितने हैं? काम वाली हट गई है। हट गई काम वाली? तुहानू पता अज मैनू बड़ी खुशी होण डई आ। काहदी? मम्मी ने मैनू कहा वा कि तू रसोई सेंटर हो सकदी आ, तू रोटी बना लिया कर, तू भांडे साफ कर सकदी आ, आटा गुन सकदी आ। मैं अज बड़ी खुश आ। पर काम वाली मैं पोचे ला सकदी आ घर, पर मैं सारे काम करया करूंगी। ते तू सारे काम करने ते काम वाली ने की करने है? ते काम वाली तो मैनू लगदा वे मम्मी उहनां दी स्कीम लगदी वे कोई
ਕੀ ਹਟਾਤੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੰਮੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਾਦੀ ਸਕੀਮ ਹੈ ਰਾਹੁਲ ਪਰ ਤੂੰ ਮਨ ਨਾ ਮਨ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਕੁਝ ਲੱਗਦਾ ਹੀ ਵੀ ਚਾਲ ਐਵੇਂ ਪਹਿਲੇ ਇੰਨੀ ਦੇਰ ਤੋਂ ਮੰਮੀ ਨੇ ਕੰਮ ਵਾਲੀ ਹਟਾਈ ਨਹੀਂ ਉਹਨੇ ਹਟਾਣੀ ਸੀ ਮੰਮੀ ਦੇ ਮਨ 'ਚ ਇਦਾਂ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਆ ਉਹ ਵੈਸੇ ਹਟ ਗਈ ਆ ਕੀ ਪਤਾ ਉਹਨੂੰ ਕੋਈ ਹੋਰ ਘਰ ਨਹੀਂ ਲੱਭ ਗਿਆ ਐਵੇਂ ਪੁੱਠੀ ਸੋਚ ਨਹੀਂ ਸੋਚੀ ਦੀ ਹੁੰਦੀ ਪਰ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਚੱਲ ਦੇਖ ਲੈ ਜਿੰਨੀ ਤੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੀਤਾ ਸੀ ਕੰਮ ਖਰਾਬ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਸੀ ਨਾ ਤੇ ਹੁਣ ਉਹ ਵੀ ਚਲ ਠੀਕ ਆ ਚਲੋ ਮੈਨੂੰ ਮਾੜਾ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਆਖਣ ਡਿਆ ਕਿ ਮੈਂ ਵੀ ਆ ਦੇਖ ਲੈ ਜਿਵੇਂ ਤੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਆ ਫਿਰ ਯਾਰ ਮੈਨੂੰ ਨਾ ਸ਼ੱਕ ਹੋ ਰਿਹਾ ਮੰਮੀ ਤੇ ਭਾਬੀ ਤੇ ਕੋਈ ਸਕੀਮ ਲੱਗਦੀ ਪਈ ਹੈ ਜਿਹੜਾ ਕੰਮ ਵਾਲੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਹਟਾਤੇ ਅੱਗੇ ਤਾਂ ਕਦੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੰਮ ਵਾਲੀ ਹਟਾਈ ਨਹੀਂ ਹੁਣ ਇਹੀ ਟਾਈਮ 'ਤੇ ਆ ਕੇ ਕੰਮ ਵਾਲੀ ਹਟਾਉਣੀ ਸੀ ਪਰ ਸ਼ਾਇਦ ਹੋ ਵੀ ਸਕਦਾ ਵਾ ਸ਼ਾਇਦ ਮੰਮੀ ਨੂੰ ਪਿਆਰ ਆ ਗਿਆ ਹੋਵੇ ਤਰਸ ਆ ਗਿਆ ਹੋਵੇ ਉੱਤੇ ਚਲੋ ਬਾਕੀ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਪਰ ਇੱਕ ਗੱਲ ਇਹ ਵੀ ਚੰਗੀ ਹੋਈ ਕਿ ਮੈਂ ਸ਼ਮੀ ਦੇ ਕਹਿਣ 'ਤੇ ਮੰਮੀ ਨਾਲ ਗੱਲ ਵੀ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਸਾਰਾ ਕੰਮ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਣਾ ਸੀ ਚਲੋ ਜੋ ਕਰਦਾ ਪਰਮਾਤਮਾ ਵਧੀਆ ਕਰਦਾ ਵਾ ਹਾਂ ਕੀ ਹਾਲ ਆ ਬਸ ਵਧੀਆ ਵਧੀਆ ਯਾਰ ਸੋਰੀ ਮੈਂ ਨਾ ਫੰਕਸ਼ਨ 'ਤੇ ਸੀ ਤਾਂ ਮੈਂ ਤੇਰਾ ਫੋਨ ਹੀ ਪਿੱਕ ਕਰ ਸਕੀ ਹਾਂ ਬਸ ਵਧੀਆ ਵਧੀਆ ਤੂੰ ਸੁਣਾ ਆਈ ਕਿਸੇ ਦਿਨ ਘਰੇ ਹਾਂ ਯਾਰ ਮੈਂ ਵੀ ਆਵਾਂਗੀ ਬਸ ਹੁਣ ਤੂੰ ਇਹ ਫ੍ਰੀ ਰਹਿੰਦੀ ਸਾਰਾ ਦਿਨ ਹਾਂ ਦਰਾਣੀ ਮੇਰੀ ਕਾਹਦੀ ਵਧਾਈ ਭੈਣ ਤੈਨੂੰ ਇੰਨਾ ਸੋਹਣਾ ਆਪ ਹੈਗਾ ਸੀ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਹੋ ਜਿਹੀ ਲੱਭ ਲਿਆ ਆਈ ਤੂੰ ਆਣ ਕੇ ਵੇਖੀ ਸਹੀ ਉਹਦਾ ਜਿਹੜਾ ਮੂੰਹ ਰੰਗ ਰੂਪ ਤਵੇ ਦਾ ਪਿਛਲਾ ਪਾਸਾ ਹੀ ਤੈਨੂੰ ਸੱਚੀ ਗੱਲ ਕਵਾਂ ਤੇ ਮੈਂ ਤੇ ਹੋਰ ਤੂੰ ਆਣ ਕੇ ਵੇਖੀ ਜ਼ਰਾ ਕਰਨਾ ਕੀ ਉਹਨੇ ਜਿਹੜੇ ਕੰਮ ਜੋਗੀ ਸੀ ਉਹ ਕੰਮ ਜੋਗ ਲਾਇਆ ਉਹਨੂੰ ਕਰਦੀ ਘਰ ਦੇ ਕੰਮ ਕਰਦੀ ਭਾਂਡੇ ਧੋਂਦੀ ਊ ਜਿਹੋ ਜਿਹੀ ਹੈਗੀ ਆ ਵਾਲੀ ਦਿੱਤੀ ਉਟਾ ਅਤੇ ਉਹ ਰੱਖੀ ਸੀ ਕੰਮ ਵਾਲੀ ਪੋਚੇ ਮਾਰਦੀ ਕੱਪੜੇ ਧੋਂਦੀ ਊ ਪਰ ਇੱਕ ਗੱਲ ਹੀ ਮੈਨੂੰ ਬੜੀ ਮੌਜ ਮਿਲੀ ਉੱਦਣ ਦੀ ਮੈਂ ਆਰਾਮ ਨਾਲ ਬੈਠੀ ਕੋਈ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕੋਈ ਕੁਛ ਨਹੀਂ ਸਾਰਾ ਕੰਮ ਉਹ ਕਰਦੀ ਹੂੰ ਹਾਂ ਆਈ ਤੂੰ ਕਿਸੇ ਦਿਨ ਆਈ ਘਰੇ ਟਾਈਮ ਕੱਢ ਗਈ ਠੀਕ ਆ ਚੱਲ ਠੀਕ ਆ ਓਕੇ ਰਿੰਪੀ ਹਾਂਜੀ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਕਿੰਨੇ ਦੇਰ ਦਾ ਕਿਹਾ ਕਿ ਇੱਕ ਮੈਨੂੰ ਚਾਦਰ ਦੇ ਦੇ ਦੂਜਾ ਮੈਨੂੰ ਚਾਹ ਬਣਾ ਕੇ ਦੇ ਦੇ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੱਧਰ ਵੀ ਠੰਡ ਲੱਗਣ ਦੀ ਹੈ ਇੰਨੀ ਗਰਮੀ ਪੈਣ ਦੀ ਬਾਹਰ ਗਰਮੀ ਨੇ ਹੋ ਸਕਦਾ ਮੈਨੂੰ ਬੁਖਾਰ ਹੋਵੇ ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਬਣਾ ਦਿੰਦੀ ਮੈਂ ਫ੍ਰੀ ਹੋ ਕੇ ਬਣਾ ਦਿੰਦੀ ਹਾਂ ਜੇ ਮੈਂ ਵਿਹਲੀ ਨਹੀਂ ਸੀ ਰਿੰਦੇ ਚਾਹ ਮੇਰੀ ਧੀ ਉਹਨੂੰ ਕਹਿ ਦਿਓ ਮੈਡਮ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਇੱਧਰ ਬੈਠੀ ਆ ਉਹਨੇ ਵੇਖ ਸਾਰਾ ਕੰਮ ਘਰ ਦਾ ਕੀਤਾ ਆਪਾਂ ਤਾਂ ਕੰਮ ਵਾਲੀ ਵੀ ਚੜਾਤੀ ਆ ਸਾਰੇ ਘਰ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦੀ ਆ ਉੱਠ ਜਾ ਰਿੰਪੀ ਮੰਮੀ ਮੈਂ ਹਜੇ ਬਿਜ਼ੀ ਆ ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਦੀ ਹਾਂ ਫ੍ਰੀ ਹੋ ਕੇ ਬਣਾ ਦਾਂਗੀ ਤੇਰੇ ਬਿਮਾਰ ਹੋ ਗਏ ਵਕਤ ਹੀ ਪਾਤਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਉਹਨੂੰ ਕਹਿ ਦਿੰਦੀ ਬਣਾ ਦਿੰਦੀ ਚਾਹ ਰਿੰਪੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਰਿੰਪੀ ਵਕਤੀ ਪਾਇਆ ਮੰਮੀ ਨੇ ਤੇ ਬਿਮਾਰ ਹੋ ਕੇ ਸਵੇਰ ਤੱਕ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਭਾਜੀ ਬਣਾਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਬੋਲਣ ਦੀ ਆ ਰਿੰਪੀ ਮੰਮੀ ਠੀਕ ਹੋਣ ਸਹੀ ਅੱਜ ਸਵੇਰ ਦੇ ਕਮਰੇ ਚੋਂ ਹੀ ਨਹੀਂ ਬਾਹਰ ਆਏ ਮੈਂ ਵੇਖ ਕੇ ਆਉਂਦੀ ਹਾਂ ਰਿੰਪੀ ਮੰਮੀ ਜੀ ਕੀ ਹੋਇਆ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਨਹੀਂ ਸੀ ਬੁਲਾਇਆ ਰਿੰਪੀ ਨੂੰ ਭੇਜ ਮੰਮੀ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਹੱਥ ਪੈਰ ਵੀ ਠੰਡੇ ਪਏ ਆ ਰਿੰਪੀ ਤੁਹਾਨੂੰ ਬੁਖਾਰ ਆ ਮੈਂ ਇੱਕ ਮਿੰਟ ਚਾਦਰ ਲੈ ਕੇ ਆਈ ਮੰਮੀ ਮੈਨੂੰ ਹੱਥ ਨਾ ਲਾ ਦੋ ਰਿੰਪੀ ਇੱਕ ਮਿੰਟ ਮੰਮੀ ਚਾਦਰ ਲੈ ਕੇ ਰਿੰਪੀ ਹਾਂਜੀ ਮੰਮੀ ਨੂੰ ਬੁਖਾਰ ਲੱਗਦਾ ਵਾ ਅੱਛਾ ਤੇ ਦਵਾਈ ਲਿਆਉਣੀ ਪੈਣੀ ਆ ਆਪਾਂ ਲੈ ਜਾਈਏ ਮੰਮੀ ਨੂੰ ਜਾਂ ਡਾਕਟਰ ਨੂੰ ਬੁਲਾ ਲਈਏ ਇੱਥੇ
मैं ते आप चली बुटीक ते मैं फोन दा वेट कर दी भी बस चली मैं फोन जाना बुटीक ते तो तुसी ले चल जो आपे चल रिंपी मम्मी नु बुखार आ दवाई लेनी पड़ी आ कोई घर दे दो ठीक हो जाएंगे दोलो दे दो छपे डब्बे च राहुल ये नहीं कर रहे नहीं तो मैं उन्होंने कह देना सी कोई नहीं उन्हें ठीक होए ना दोलो दे विच गोली पई ना वो दे दो सही हो जाएंगे मैं आप चली बुटीक आ फोन आ गया बस हां जी दीदी आ गई बस आ गई मम्मी जी उठो दवाई खाओ उठो मैं बस आ चमड़ी वाली वेती रही गोरी काली पर मैं तेरा दिल नहीं सी देखिया मैं रिंपी दियां ही तरीफां करती रही ते राहुल नूं मैं गलत करती रही कि राहुल तेनूं कित्थों लैंदा है काली कलोटी नूं पर मैं गलत सी कि मैनूं नहीं सी पता कि तेरे दिल विच इन्ना प्यार है सारिया वास्ते तू इन्नी मेरी बीमार दी हालत विच इन्नी मेरी देखरेख कीती मम्मी मैं जो इस घर विच आई हां ना मैं तुहानू अपना परिवार ही मन्निया तुसीं मेरे नाल जिद्दां दा मर्जी हिसाब किताब रखिया है नहीं मैनू अपनी नौ मन्निया पर मैं तुहानू जिस दिन इस घर च आई ही ना उसे दिन तों अपना परिवार मान लिया है मैं तेरे नाल बहुत गलत कीता हो सकदा है परमात्मा ने ऐसे करके मैं बीमार पाया हो मेरिया अखा खोलन वास्ते कि वेख तो तू सिर्फ चमड़ी ना प्यार कर दी है किसी का दिल नहीं वेख दी तेन मैं हमेशा काली काली सारे रिश्तेदारों में तेरी बेइज्जती करती रही पर फिर भी तू मैनू हस के मेरे मत्थे लगती रही मैं तेनों की कुछ नहीं किया मेरी धीए कोई गल नहीं मम्मी मैनू माफ कर दे तेरी वड्डे हो कोई गल नहीं जे कोई गलती हो भी गई आ ते छोटियां दा फर्ज बनदा कि उन्हां नू माफ कर दू मैनू माफ कर दे मेरी धीए मैं तेरे नाल बहुत गलत कीता मेरे बच्चे बहुत गलत कीता और तुसी भी ये स्टोरी सानू किसी वालों भेजी गई सी होर सुनाओ ठीक ठाक जे सारे ते ये स्टोरी बनाउण दा मकसद हैगा है कि वेखो हुण जिहड़ी रंग रूप आ उह ते परमात्मा दे हत्थ च आ ठीक है उहने सानू पैदा कीता वा उहने सानू इह रंग रूप दिता वा
भावे गोरा वा ते भावे काला वा। जेड़ियां कुड़ियां बेचारियां दा जरा क रंग सोला हुंदा वा ते उह विआह ते करा लैंदियां। कई मुंडे अपनी मर्जी नाल भी विआह के घर लै आंदे आ पर सोहरे नहीं अपनाउंदे उहनां नूं। उहनां नूं पता नहीं किद्दां किद्दां दीआं गल्लां सुणाईआं जांदीआं जिहड़ियां कि नहीं सहन करन वालीआं हुंदीआं। जिहड़ी इह स्टोरी सी हांजी सानूं किसे ने भेजी सी कि तुसीं इस स्टोरी ते मतलब वीडियो बनाओ, लेकिन जो वीडियो बना डे हजे आप गलां कही नहीं है जिड़िया कि सस उस नूह नाली नूह नू कहती रही ताने मेने दिंदी सी। बड़े बड़े होर तरह से जिड़े कि आप दिखा नहीं सके क्योंकि वह ताने मेने साडे दिल नू बड़े मतलब होर तरह लग रहे कि आप किस तरह यह ताने मेने देिए। तो इस तरह के प्लीज ताने मेने ना दया करो, रंग तो आपके दो ही आ नाले सारे दिन तुम कहते जी हर दे परमात्मा वास्ता है परमात्मा वास्ता परमात्मा फिर काले च भी उन्ना वास्ता जिन्ना कि गोरे च वास्ता है। ओदी नेचर वेखो कि किन्नी चंगी आ ते ओ पढ़ी लिखी आ है ना सारा घर सांभिया। ये स्टोरी चुन सारा घर सांभदी आ दिल ओदा किन्ना चंगा ही कि सस दी सेवा ओ दूजी ने नहीं कीती, ओ अपने आप दा ख्याल रखी जांदी है अपने फेस नूं सवारी जांदी आ ते दूजी ने पूरी केयर कीती। ते इस करके बंदे दा दिल भी वेखना चाहीदा, जरूरी नहीं कि हाँ ओदी उत्तो सूरत वेखी जाओ कि ओ काला वा ते ओनू बस ओदी सीरत ना वेखना है ना। बाकी यही वीडियो च इस मतलब ये चीज दिखाई गई है कि मतलब शकल दे ना जाओ दिल देखो कि हाँ। शकल ना अजकल बड़ा कुछ हो रहा कि शकल आप देख लेने हैं ते बोलन चलन दी तमीज नहीं हुंदी ओ नहीं करदे मतलब बाद विच पता लगदा है कि जरूरी नहीं कि जदा रंग सावला वा असीं नूं बार बार टॉच करी चाहिए ओदा दिल देखो किन्ना वधिया वा। इस स्टोरी में तो बहुत कुछ मतलब सानू दसिया से लड़की ने कि बिना यह कुछ होया वो आप मतलब किया नहीं गया क्योंकि साढ़े दिल में बहुत ज़्यादा साड़ी टीम हो रहा कि इस तरह के जो डायलॉग आप नहीं बोल सकते है जिड़ी भी सस ये कर दी मैं ये दसो कि जे ढाडी कुड़ी काली हो सस वो इस तरह करे तो फिर दसो तुसे ये जवाब जरूर देना वो फीलिंग लैके तो फिर नौह बिहेव कराया करो तो फिर समझा करो कि हाँ जिदा साड़ी कुड़ी इदा होगा तो फिर साढ़े की बीतेगी ते आपे तुसी चंगा बिहेव करोगे अपनी नौहां ना। थैंक यू जी।